उतरू तुतरू मुतरू, का साग पकावत हे? अब्बड़ सेंट आवत हे। अंडा ताय गा। बड़ा जोरदार सेंट हे जी। वो का हे, 5 साल ले कबीला में रह के आए हे, उहिंचे ले अंडा बनाए बर सीखे हे न जी। हुलुलुलु। ते अंडा नहीं खास गा? नहीं, मैं अंडा नहीं खाऊं, मैं शुद्ध शाकाहारी हूँ। त उही पाय के अंडा नहीं खास? अरे, खाना ह तो दूर हे, मैं ओला छूना पाप समझथंव। अच्छा। बन गे त निकाल जी। अंडा, लहसुन, धनिया। ले, जल्दी डाल त अंडा में लहसुन धनिया ला। हुलुलुलु। आई माई तोर दाई। हाव, हाव। काय आई माई तोर दाई कथे? मोर ख्याल से ये काहत होही कि मोर दाई ह अंडा बनाथे, तेकर से अच्छा बनाहूं नहीं, अइसे काहत होही, तइसे लगथे।